अपन सखी सहेली संगे आवत रहली ओमे से छोटकी चल गई के रे राम लखन रहली तेने जब राम लखन के देखत तरी उ कहे लगली का कि जनक बगनवा तू गो ललनवा साचो मन मीता रे साचो मन मीता रे किते ही घरी पूजा करे आवत रहली घरी पूजा करे आवत रहली सीता जी छोटकी सहेली जब राम और लखन के देखत तरी कहतरी कि हाय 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 जाए सिए जा जौना खातिर तू गिरजा जी के पूजा करे खातिर जा रहल बारू उ बर त तारा घरे में घुसल बा कि संग सखी सब सुभाग सयानी गीत मनोहर बानी राम धनुष करवले बानी सीता जी के पिता रे सीता जी के पिताजी यही घर पूजा कर आवत रहली सीता जी लड़का के बड़ भैया सुशील जी के तरफ से 101 पुरस्कार है नमस्कार है जखी की ओर से जय जयकार है। इधर से राम जा रहल बनी उधर से सिया जी आवत रहली जब रहिया में भेंट होकता मुलाकात होकता नजर से नजर मिलता राम के नजर सिया से सिया के नजर श्री राम के नजरिया फूल बरिया में लड़ी हो राम के नजरिया फूल बरिया में लड़ी हो एक कवि के भाव रहल का भाव रहल का कि नजर न के करो लग जाए अरे हुस्न के कोठी में एगो नारियल 2-4 गो मिर्च लटकाला कि राम सिया सिया के मिलल नजरिया वह फुलवरिया में अरे वह फुलवरिया में झूमे लगलू झूमे लगलू झूमे लगलू चंपा चमेली जनक फुलवरिया
कार्यकर्ता मल्लिकार खूबलाल शाह जी के तरफ से 201 पुरस्कार है। नमस्कार है जगही की ओर से जय जयकार है। बबुआ मनदीप यादव 51 पुरस्कार है। आशीर्वाद है जगही की ओर से जय जयकार है। राम की नजर एकदम सिया जी से लड़ गई बा। उनकर नजर हट ना रहल बा सिया जी के सूरत से। आ सिया जी के नजर जौन बा रामे में घुसल बा कि सवरी सूरतिया मोहनी मूरतिया समझैसन बाल हो। सिया के सूरत देख के राम जी हो गए बेहाल हो। सवरी सूरतिया मोहनी मूरतिया समझैसन बाल हो। सिया के सूरत देख के राम जी हो गए बेहाल हो। कि प्रेम के बिजुली चमके लागल। प्रेम के बिजुली चमके लागल। देखऊ है घरिया में झूमे लगली झूमे लगली झूमे लगली।